आदिवासी नेता कवासी लखमा के समर्थक मन ह ओकर जन्मदिन के उपलक्ष्य म अस्पताल म बांटिन फल फ्रूट्स के संगे संग अउ करिस रक्तदान। देखव हमर खास रिपोर्ट। पूर्ववर्ती कांग्रेस सरकार में उद्योग मंत्री रहे कवासी लखमा के जन्मदिन के मौका म आज दंतेवाड़ा म कवासी लखमा के समर्थक कांग्रेसी नेता राजकुमार तमो के गैर मौजूदगी म उनकर बेटा मन अपन संगी साथी मन ला लेकर के जिला अस्पताल म रक्तदान करिन अउ मरीज मन ला फल वितरण करके कवासी लखमा के जन्मदिन मनाइन। ए बेरा म पूर्व उद्योग मंत्री कवासी लखमा के समर्थक मन के कहना रहिस हे कि सार्वजनिक व्यक्ति के जन्मदिन म आम जनता ला कोई न कोई किस्म से मदद अउ सहयोग जरूर मिलना चाही, तभे ओखर जन्मदिन सार्थक हो सकत हे। यही बात ला ध्यान में रख के आज यहाँ के मरीज मन ला फल वितरण करे गिस अउ जरूरतमंद मरीज मन ला रक्तदान से भी सहयोग करे गिस। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।